नो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तमुभयोरारत्न्योर्जाम्म जास्यते हस्त इकवाः पराता भगवो वप विजन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवां उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निकङ्गदिः जाते हेतिर्मीडुष्टमस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जय इखुदिस्तवारे अस्मिन्निदेहितम् अवतत्य धनुष्वग्नो सहस्राक्षते खुदे निशीर्ष शल्याणां मुखाशिरो नः सुमना भव नमस्त आयुधायानातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उक्षन्तमुत मान उक्षितं मानो वधीः पितरौ मोत मातरं मानः प्रियास्तन्वोर्द्ररीरिखः मानसोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरान्नुद्रभामिनो वधीरेह विक्मन्ताः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः शक्पिञ्जराय त्विखीमते पथीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बब्लुषाय व्याधिनेनां पतये नमो नमो हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ततायिने क्षेत्राणां पतये नमो नमो सूताय हन्त्यै वनानां पतये नमो नमो रोहिताय सपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतायोखधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः।